ने तबेले ओनिया का करत रहला क्या करत रहला आइल बड़े डोली संग पाहुन के बोलावा अपना पाहुन को बुलाव अजीत हलचल तीन भाई हवे अच्छे सबसे ही छोट हवे अच्छे ई कोनो चुटकीला ना ना ई सही घटना हां सही बात है हां शशिकांत भैया कहती ना कह दी लेकिन कह देता कह दी तीन भाई हवे हां इनकर मौगी गोई रहे अपना नई है हां गोइले लिया आवे खातिर हां अच्छा ब्यास हवे स्कॉर्पियो से गोइले हां उतरले इनकर सास सोचल हां दिलीप सिंह मास्टर साहब हमरा के 500 रुपया दिल बने पुरस्कार अच्छा ठीक बा हमरा याद नहीं है हमरा के जानो मार दे भैया तो हमरा याद नहीं अब हमरा याद नहीं है तब हम लड़ में लगाई कैसे गए कहां ले हम कलमिया गड़ी लगा दे ओ भाई 500 रुपया हमरा के दिलीप भैया हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अब रहो हमर जानो मार दे तो हम कहां से हम गाई बताएं गोइले भैया अपन भैया स्कॉर्पियो से गोइले अजीत हलचल ब्यास होइले इनकर सास पुरनका जमाना के है इनकर सास का कइली कहली जे अब यही तब धीरे धीरे आवत लो पारा पर लइका पूज के होता लो अरे कह बबुआ ई गोइले अपन स्कॉर्पियो से उतरले ससुरारी भाई अजीत हलचल अइले इनकर सास पुरनका जमाना के है इनकर सास का कहली कि द्वारा पर चौकी बिछावर है हां एगो रावा सर देखले हो कब कथा पहले एगो भेड़िया ला कमरा चले हां भेड़िया ला कमरवा में हां एक घड़ी के तो लइका कुलना देखले हो हमनी के देखले बनी जी भेड़िया ला कमरा पहले हमनी को ओढ़बो करी जा हां एक घड़ी नु रुपया हो तो लोग मुलायम खोजता हाँ। पहले हमनी के ओढ़बो करी जा भेड़िया ला कमरा हां इनकर सास का कइली कमरवा रहे करिया हां कमरवा में होते होते बार ना होला हां चौकिया पर इनकर सास का कइली के बिछा दे हां ई कहले कि ए माजी हां ए कमरा काहे का दी बिछावत हां इनकर माताजी इनकर सास कहली कि ए से बिछा दे तनी हां कि मतलब चौकिया रौरा गड़ी ना हां गौरव रही में बार कमरवा में हाँ। रौरा गड़ी ना हां कहले कि हट ई कमरा बिछावला के जरूरत नहीं हां कमरवा से तो बेसी हमरा गड़िया में बात हां ई तो भाषा इनकर सास को वो सुन ले ना हां कहली कि तू ब्यास हो तारा बोले के लूर नहीं खे हां जा जा विदाई ना हो जा विदाई ना हो जा बेटी विदाई ना हो जा जा आ गइले मुंह गधा का फोदस कर विदाई ना भई इनकर मझिला भैया कहले जे अजी कोई रहल हलिया का भाई का भई तो ना भेजल हलो ना ई ना कहले जे सास के हम हसन बचन बोले बनी 8 दिन के बाद इनकर मझिला भैया कोई हां इनका सास से कहले जे प्रणाम प्रणाम अजीत आई रहे है त काहे ना रवा सब कदर है विदाई हां लेकिन चुप रहो व्यास हो बोले ओकरा बोले के लूरबा हां कमरा बिछौनी हां भेड़िया ला त कहता जे कमरवा से बेसी हमरा गणिया में मार हां इनकर मझिला भैया कहले कि राम हो राम ऐसन कहता कि कमरवा से बेसी हमरा गणिया में मार हां झूठ बोलता हां प्योर झूठ बोलता हाँ। अभी तो 2 दिन पहले हम ओकर गाड़ी मरनी है ओकर गाड़ी में एकहु बारे प्योर सारा सर झूठ बोलता सारा ओकरा गौनई में गावत झूठ बोलत आदत बा आदत हो गई हाँ। एकदम झूठ अभी 2 दिन पहले हम ओकर लेनी है हाँ। ओकरा एथी में एकहु बारे नहीं हां सास कहले कि ओकरा ले तो खत्म ही ई बा। जा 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 विदाई ना हो जा 15 दिन के बाद इनकर बड़का भैया गोइल हां कोइले खिसियाइले जा कहले जे काजी हां अजीत आई रहले हा भेजनी है ना ना छोटका भाई हमार मझिला आई रहुए हाँ। तब ना भेजनी है हाँ। काम के दिन बा हाँ। धान के कटनी लागल बा हाँ। का करब एजे राखब हाँ। इनकर सास कहली कि ओहनी के बोले के लूर बा हाँ। ढंग बा ओहनी के बोले के हाँ। ब्यास हो हां आई रहला
जीतावा तो कहता वो हमर दामाद हो हां आई रहल ह तो कहता कमरा बिछौनी ह तो कहता जे कमरावा से बेसी हमरा गणिया ना बा हां आ मझिला आइल ह तो कहता कि अभी 2 दिन पहले ओकर गाड़ी मरनी है ओकर गाड़ी में एको बारे नहीं हां तीन कर बड़का भैया कहत रे कि राम राम अरे दादा अपने में ले वाले भी करल से हमरा के एको दिन ना देलस अपने में मरवल घेरल एको दिन ना देलस हमरा के क्यों सच्ची खइता से रगड़ियो ली अब एगो कम के गीत गाइब लास्ट ओकर बाद में ब्याह जी के नंबर में हां हां खड़ी खड़ी एगो लड़का एगो लड़की से प्यार कइले रहे हां पपन भैया प्यार बहुत खतरनाक चीज है बहुत बहुत प्यार हो जाला नु केहू से हो जाई केहू से हो जाई केहू के तो मान लेते नहीं कि मेहरारू से प्रेम बा केहू के गर्लफ्रेंड से प्रेम बा केहू के मान लेते नहीं कि अपन अपन अथवा देखी प्रेम केहू से हो जाला केहू से हो सकता है तब प्यार जब हो जाला नु तब ना खाई ठीक लगी ना पियल ठीक लगी सूता बतल सपना में आ जाई कुछ निक ना लगी खात रह बतल आ जाई उहे आ जाइए डाली में तक बतल ऊपर लागे मुंह लोग के सब के सोया चुमा लेवे लगी चल बा अच्छा अच्छा तार मामा हो तब तो हम साथ हो एकर पहुंचो तो हमर सार हो लागा हो लोग मिलते हैं कहानी बनकर अच्छा लोग मिलते हैं कहानी बनकर अच्छा। दिल में बस जाते हैं निशानी बनकर जिन्हें रखना चाहते हैं हम अपनी आंखों में आइस आइस ना जाने क्यों निकल जाते हैं वो पानी बनकर पानी पानी बन के निकलेला भैया तनी बेस बेस आयो दादा हम न होते तो गजल कौन कहता वाह इन हसीन चेहरे को कमल कौन कहता ये तो करिश्मा है मोहब्बत की वरना लोग पत्थर को ताजमहल कौन कहता अरे तेरी चाहत में सब कुछ लुटा दूंगा दुनिया से दूर एक दुनिया बसा दूंगा तुम साथ देने का वादा करो ना देवे नो ना देवे कहियो ना एको दिन देवे का परे ना दे तो हुए दे दी है आगुले देवे हां भाई देखा है आगुले आगुले ही तो आगुले रे ही तो आगे जो दीदी के से अरे कहो हमारा का कलर रहे है छनिया हथौड़ियाला हम कलर नहीं है तो ओकर जवाब में कलर रहे है कैसे कलर है कहत रे जे का दो अंदर के सब काहे बूढ़ा खड़ा बड़ा लगे हमारा आया हो आया के हमर छनिया हथौड़िया अपना गोनिया में ढूकावा हो ये कल सा अभी तक सरवा हंसता और पहुंचो तो कलाज बा अरे राज हे ब्याजी रौरा हम गोड़ पर गिर जाई बेगुड़ पर हमरो गोड़ पर गिर जाई ओकरा गाड़ी पर गिरो गुड़ बना कहता जे हम चाहत नहीं जे दिल्ली लेके जाई कहता जे मुंगल सराय ई भाषा रह जाता अरे भूखा कहीं का हम तक दिन गजिया बात तक पहुंचा देले रहनी लेकिन ये ही तवा खींच दिहलो दिल लेके मत जा खींचा पीछे खींचा मनोहर भाई तनिया वो एगो तरह का माला दे दी कोई घड़ी तरह का बोलनी है का जाने के नहीं चल गेला हार्दिक हार्दिक स्वागत बा बड़ी अच्छा गायक हवे हां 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 जा तेजू भैया ना आइलन मंच पर भैया हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन वंदन बा बड़ी अच्छा गायक हवे ब्यास हवे रहे ना तो पैसा का होई पर हमें खाली काफी बा हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान ही तरी बन रहे एगो गजल से रही सब अरे अब दिल कहां से लाई कहवा से अब तो हमरा लगे एक ही दिल रहे जौन हम केहू के दे देले बने दिया गइल बा अब फिर अब असरा का के दिया गइल बा अब दिल कहां से लाए तोहरा के खेल खाती अब दिल कहां से लाए तारा के खेल
बहुत बहुत रुपया पुरस्कार हमारा बबन भैया के हार्दिक हार्दिक स्वागत करब, अभिनंदन करब, वंदन करब। अजय भाई, अजय सैलून, जा भगवान तरह के बनौले रखा, हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। अपना लाइफ में बहुत तरक्की कर। जी जी, हार्दिक हार्दिक स्वागत बा, भगवान तरह के बनौले रखा। रहे तूरी दिहलू, रहे तूरी दिहलू, तू ही कल्हे कलाली। कृपया दूरी बनाए रखे, के क्योंकि बीच में लंगा तार है। फिर है हमरा के डब्लू भैया डुमरी के धरती से हमरा के दिल बने पुरस्कार। आए मौर्य जी आई, आए मुरिया जी, बड़ी बड़ी रुपया पुरस्कार। और एगो माला से स्वागत करब हम अपना मौर्य जी के। मान सम्मान यही तरी बन रहे। नमो बुधाय। जी जी, हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा, मान सम्मान यही तरी बन रहे। रहे तूरी दिहलू, रहे तूरी दिहलू, तू ही कल्हे कलाली। अब दिल कहाँ से लाई, तुम्हारा के खेल खाती। समाज बना रहा है, रवा सभा के दोस्ती बना रहा है। रवा सभा खाती हमरा अनिश भैया खाती, इस समाज खाती एक ही बात हमको, जब प्यार याद आवेला तो का होला। तुझको पुकारे मेरा प्यार हो, तुझको पुकारे मेरा प्यार, आजा मैं तो खड़ा हूँ तेरी चाह में। तुझको पुकारे मेरा प्यार हो, तुझको पुकारे मेरा प्यार। दिल कहाँ से लाए, तारा का दिल खाना, अब दिल कहाँ से लाए, तारा का दिल। हमरा दिनेश भैया हमरा के दिल बने पुरस्कार। दिनेश भैया जब रहबे ना करी तो हमरा पैसा लेके का करब। अरे ले लो, मोहब्बत तो तार काम क्रिया होई। पतल गिलास के जे पूरी बुनिया बनावल जे 5 गो डोमो खियावल जाई। हमरा खिरिया में 5 गो डोम खे मने खिया देब सब। बबुआ डोम के बाद में खिया सब। पहले हमरा खिरिया में 5 गो मौगन के खिया लिया पक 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 ना तक पहले हम पकवा का पहले पका पका गाड़ी मारा बबुआ तोहनु कहला कि ए लोग का गणिया पक पकौले बने ना। अच्छा अच्छा, ई मुंह में लाण पिएला सारा। पक पक बाबा देखी रवा हाथ जोड़ तनी रवा अच्छा कलाकार है। एमे मत आई रवा, अरे रवा आगे रवा बढ़ जाई, एकरा मत आई। इलाइन रवा छोड़ी, एकरा का छोड़ी, ये कुत्ता का छोड़ दे, वही दिन ते कुत्ता कहां जीवे। बाप रे बाप, हतना सुंदर पेंजू वाला बड़े, लेकिन एकरा में रह के ई बिगड़ी गई, गाड़ू हो गल बड़ाई, चुनर हो गइली साला। भाला कैसे देखनी ना हम लड़की तोरा खनी हो अधिका प्रभु का तू मोहब्बत बाबा तू न कमर अधिका। देखनी ना हम लड़की तोरा खनी हो अधिका प्रभु का तू मोहब्बत प्रभु न कमर अधिका। बहुत बहुत रुपया पुरस्कार मनु भैया, मंटू भैया 1000 रुपया दिल बने पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। का कहीं हमें तो अपनों ने लूटा। ये शायर के रवा सब 100 बार सुन ले खूब जीवन में, 1000 बार सुन ले खूब, लेकिन हम कहता नहीं एगो दूसरा अंदाज। हमें तो अपनों ने लूटा,
गैरों में कहाँ दम था। इसके बाप भाई ने हमें उस दिन पीटा जिस दिन पूरे यूपी बिहार का हॉस्पिटल बंद था। हमें तो एम्बुलेंस पर बिठाया बीएचयू ले जाने के लिए। विशाल बाबा बहुत बहुत रुपए देने पुरस्कार। हमें तो एम्बुलेंस पर बिठाया बीएचयू ले जाने के लिए जिसमें तेले कम था। हमें तो नर्सों ने इलाज किया, इन डॉक्टरों में कहाँ कम था। हमें उस बेड पर सुलाया जिस बेड के नीचे लगाया गया एटम बम था। बड़ा गजन भाई देखनी न हम लइके तोहरा खानी हो अधिकार बनबू न तू मोहब्बत बनबू न कबोरा। बहुत अवतार प्रिय चरित्र हम घर जान गए। या जब हमारा पर विश्वास न कैलो तब केकरा पर करबू दुनिया में। अबले नहीं बुझाई अबले नहीं बुझाइल काहे पत्थर पहिलू छानी। अब दिल कहाँ से लाई तोहरा के खेल खाती। अब दिल कहाँ से लाई तोहरा के खेल खाती। अब दिल कहाँ से लाई तोहरा के खेल खाती। अब दिल कहाँ से लाई तोहरा के खेल खाती। चाहूंगा मैं तुझे साँझ सवेरे तेरी गली में लागत है आवाज़ मैं न दूंगा आवाज़ मैं न दूंगा आवाज़ मैं न दूंगा आवाज़ मैं न दूंगा। बताएं ये बड़ी पुरानी फिल्म का गीत है। जब फिल्म में हीरोइन ना रहे ना एगो आन्हर एगो लंगड़ दू लोग कहला जे फिल्म में हीरोइन ना रही तो फिल्म हिट ना होई। एक घड़ी के फिल्म हिट करावे खातिर हीरोइन का नहीं से देखा दे ऊपर के नीचे के बीचे के पीछे के सगर है और तब का तो फिल्म ये हो जाता फला आ वो सादा फिल्म रहे ब्लैक लाइट लंगड़ा धोखा दे दिल रहे हाँ अनहरा वियोग में गावत कहता। फिर हमरा के सोनू भैया चाहूंगा मैं तुझे साँझ सवेरे फिर भी कभी अबे लागत है आवाज़ मैं न दूंगा आवाज़ मैं न दूंगा आवाज़ मैं न दूंगा आवाज़ मैं न दूंगा। तारा जब पपन भैया प्यार करे में अच्छा लगेला हाँ जब छोड़ के भागे ली सनो हाँ वही रास्ता से जइब हाँ तारा और तकबो ना करी हस तो वही दिन बुझाई जाए तो ओकरा के गोली मार दी ना तो हम अपने मर जाए अपने मर जाएंगे। खाई के भोला जानी सब। पहले जब काम लेवे करहिले तो बाबू कहले हाँ सोना कहिया सब राजा करेजा आई हो दादा आई हो दादा आ जब काम निकल जाई खाई के भोला जाए सब। खाना खा के आ भूला जिया चिन्हबो ना करे वही रास्ता से जइबो इहो ना कहे से तनी आवन नरो नाश्ता कर वही घड़ी बुझाला वही घड़ी बुझाला कि जब हमारा ले गोइले दुनिया में के नहीं ना का है अपन बना के हमके अतनो न ख्याल पहिलू दूसरा न हमरा दिल के ऐसन बेहाल पहिलू अपन बना के हमके अतनो न ख्याल पहिलू दूसरा न हमरा दिल के ऐसन बेहाल या गुड़िया जब हमरा आदमी पर विश्वास न कोई हाँ तब दुनिया में के करा अब क्या करा भगवान साक्षी हुई हैं नारायण जी जहाँ कहबू तहाँ क्रिया खा ले जय हो गंगा लेकिन जब हमारा पर विश्वास ना कइलो
हे भगवान अब तू ही करिए ने निर्णय करिया आपन बना के हमके अपनो ना ख्याल कैलू दोसरा ला हमरा दिल के ऐसन बेहाल आपन बना के हमके बदलो ना ख्याल कैलू दोसरा ना हमरा दिल के ऐसन बेहाल कोका टूकी टूकी छोड़ल उस साके भाई अब दिल कहाँ से लाई कहाँ से तुहरा के खेल का अब दिल कहाँ से लाई तोहरा के खेल का अब दिल कहाँ से लाई तुहरा के खेल अब दिल कहाँ से लाई तोहरा के खेल ये मुस्कुराए तू मन में न जाने क्या सपने सजाए तू मन में न जाने क्या सपने दिखाए अब तो मेरा जागे न सोता है क्या करूँ भाई कुछ कुछ होता है क्या करूँ भाई कुछ कुछ अब लास्ट अंतरा कहो हलचल का नंबर दे गावे भा लगा बूढ़ा के बेबसी पर बाड़ू तू बड़ी खुश हो सही कही तो हमारा होता ही महसूस हो बूढ़ा के बेबसी पर बाड़ू तू बड़ी खुश हो सही कही तो हमारा होता ही महसूस हो काहे सुन लो हमार बात अब हमारा बुझा दो संग दिल सोनू के लेके संग दिल सोनू के लेके सुतलू तोरा जानी अरे जब दिल कहाँ से लाई तो हरा के खेल